अरे बबलू ए कहीं एमती निशा टाणुचु अरे बापा माँ कथा टे चिंता कर कहीं भविष्य खराब करुचु देख तू भाई भलिया तू भाई हवा को चेष्टा करना तू तो बाटर आई बाटर राजा भाई तोर कौन कि रे एते मन दुख रे कौन जाउछु कौन आउ कहबी तोते ए पिला गुराक भल कहले मत खराब कहती अरे कौन होला कि अरे कथा कौन कि आजिकल पिला गुरा जो मात्रा निशा टाणुଛନ୍ତି ताको मु कहलारू मते कहउଛନ୍ତି तू तो बाटर जा जिसने तो कथा के बुझी पारनांती दिने दिने तो कथा निश्चय बुझिबे पानी पानी अरे